नमस्ते दोस्तों, हमरो लोग के दोस्त ममता और लोग के स्वागत बा ममता के यूट्यूब चैनल में। हम लोग खाते आज एगो झूमर गीत लेके आयल बनी। यदि लोग के अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करम लो और शेयर करम लो और कमेंट बॉक्स में लिख के बताएं लोग वीडियो कैसा लगा। सोनवा के बनाई बन जबले, सोनवा के बनाई बन जबले, नाक के नथियावा हो तकियावा लेके सूते परी से जिया पपियावा हो तकियावा लेके सूते परी से जिया पपियावा। आवे लो कमाई के तो, आवे लो कमाई के तो, घर भर में बाटे हम कुछ कहिले तो डांटेल मारेल, हम कुछ कहिले तो डांटेल मारेल। झुमका झमकावा तारी, झुमका झमकावा तारी, सासू जी के धियावा हो तकियावा लेके सूते परी से जिया पपियावा हो तकियावा लेके सूते परी से जिया